झियो बयसर छाड़ी दे मते कौन भाभी जी के मते हैं मो चरित्र रे तू कोला दाग लगेबा को बोलछु भाई बाबू तुम एमित करू छ देखो जी मो सुंदरी ना तू सुंदरी अरे कहो तुम एटी काई छु तुम काई जाई छ तोर काम कोन जो बाटे बाटे सिखलो से बाटे बाटे कर अलेलो चर्चा करिया परिस्थिति रे नाही जो बाटे बाटे से जो से बाटे बाटे जा अलेलो घर जाई कर देबा फोटो पन को शपथ किया आ गुडरा पठे देबे गले कहबो आसीबो जते बोलबो सब जिंस आसीबो दीदी मुझे के फ्रेश होते कोन हो तो फ्रेश होते ये बा हाय सेट को ले छ तो नुसुडी पडुछ नुसुडु छ कोन से जो कहलेनी से जो कहउछनी से फेरेस से फेरेस कोन बा लाई मते दे एमती दे दुआ दे अच्छा ए बता कोन कोन फेरेस फेरेस माने कोन बुझी पारी मोने मु पाठ पढि दिबा कंट मूर्खटा टोटाली अंगनवाड़ी भी मारिनी मो परा तमे कोन फेरेस मु बुझी पारी ना ए गप बुझी मु सुनो सकाल